खटिया में देबे दाई। नहीं देवन हम खटिया में। अपन वाला माल निकल, ये का पंचूठा दे है। दाई हो, दीदी हो, हमर प्रत्याशी लुल्लू भैया ह टुल्लू बम छाप में खड़े हे, तो एला भारी मत से विजय कराना है। जीतेगा भाई, जीतेगा। लुल्लू भैया, लुल्लू भैया, लुल्लू भैया, लुल्लू भैया, लुल्लू भैया, लुल्लू भैया, जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। कोई नहीं है टक्कर में। लुल्लू भैया टक्कर में। कोई नहीं है टक्कर में। लुल्लू भैया टक्कर में। लुल्लू भैया। जिंदाबाद। लुल्लू भैया। जिंदाबाद। लुल्लू भैया। जिंदाबाद। तो दाई हो, देखे रही हा, हमर लुल्लू खड़े हे। का लुल्लू खड़े भैया? मतलब ये हमर लुल्लू भैया है ना, टुल्लू बम छाप में खड़े हे, तो एला भारी मत से जिताना है, अटिया खटिया में देना है, तो टुल्लू बम में जिताना है एला। हमला खटिया छाप का दारू अउ साड़ी दे भैया, दू दी ठन। हाँ। हाँ। तो हमरो देवत हन ना, ये देखा रे, ये देख। हमन एक ठो साड़ी कैसे करबो भैया, दू झन मनखे? ओ मन का है ना, सस्ता वाला दे, अउ महंगा वाला देवत हन, एक एक दिन करके पहनहूं, ये पहिने कस लागही, एके संग में डिस्पोजल घलो देवत हन, दे तो पावर डिस्पोजल। ये डिस्पोजल। अबे कन देवत हन, ये ऊंचा वाला साड़ी हरे। तो ए भांची, एक दिन ते पहनबे, एक दिन मैं पहनूं, अउ आधा आधा पीबो। ठीक है, अउ चखना लावत है अभी। हाँ। तो एक बार बोल, लुल्लू भैया। जिंदाबाद। लुल्लू भैया। जिंदाबाद। लुल्लू भैया। जिंदाबाद। कोई नहीं है चक्कर में। लुल्लू भैया टक्कर में। खटिया में देबे दाई। नहीं देवन हम खटिया में। खटिया छाप का है तो वो खटिया, खटिया। नहीं देवन, भड़वा हो। तुम जाना ना बाबा। अरे, चुनाव चलत हे अभी। गोंडा से दारू पीबो। ऐसे? मोर भाग जागे बाबा, तोर को खेती मार के दिखा। अरे, भाई को, अभी चढ़ गया तू वाला। आप तो मार के। दूसरा। बैठ। चल। चल, चल। लुल्लू भैया। जिंदाबाद। लुल्लू भैया। जिंदाबाद। कोई नहीं है चक्कर में। लुल्लू भैया टक्कर में। कोई नहीं है चक्कर में। लुल्लू भैया टक्कर में। कोई नहीं है चक्कर में। लुल्लू भैया टक्कर में। कोई नहीं है चक्कर में। लुल्लू भैया टक्कर में। कोई नहीं है चक्कर में। लुल्लू भैया टक्कर में। जीतेगा भाई, जीतेगा। लुल्लू भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। लुल्लू भैया जीतेगा। तेला नहीं चिन्हस बेटा, अरे हमर लुल्लू भैया हरे। हाँ, का छाप में खड़े बाबू? टुल्लू बम में। हाँ। अरे तो मोला खटिया छाप वाला देख के तो मारा तुम दोनों भाई। ये अटिया खटिया के कहाँ पड़ी बाबा? वो कहाँ विकास करा सकी? पढ़े लिखे नहीं है वो। अरे जेन पियाही हमला टल्ली ओला देबो बाबा। नहीं तो मर गए तुमन हा, छत्तीसगढ़ के आदमी मन हा। खटिया खटिया का पड़ी बाबा? वो खटिया के पार्टी ह टूट जाही, हमर टुल्लू भैया खड़ा होही त। एकर पावर ला देखत नहीं है। अपन वाला माल निकाल, ये का पंचूठा दे है। हे, भाग मत ना। चमका मत ना बाबा, तहूँ हमर कोनो काल के खड़ा करे हन त। ठीक है। तू करहू दादा हो। माल निकाल तो। हाँ। जिंदाबाद। लुल्लू भैया जिंदाबाद। एला पीबे ना, अतने मुलान जाबे ते। उठ नहीं सकबे। ये तो हमर रोज के चीज चलत है। तो पंचूठा, पंचूठा नो है ना, ओरिजिनल वाला है। अब देखा तो बेटा, ये डोकरी दाई बने ते घाघरा चोला लाइचा। अरे। पहनाबे बढ़िया। ठीक है? एक बार बोल तो, लुल्लू भैया। लुल्लू भैया। जिंदाबाद। लुल्लू भैया। जिंदाबाद। लुल्लू भैया। जिंदाबाद। कोई नहीं है टक्कर में। लुल्लू भैया टक्कर में। नमस्कार, जय जोहार, मैं दीपक चक्रधारी। आप पहुंचे हव जनता के दुआरी। कइसे चलत हे चुनाव के तैयारी, एला जानबो संगवारी। त यहाँ पास हमर बीच अभी कुछ नेता मन से बात करबो, जानबो कि कइसे चलत हे चुनाव के तैयारी, धोखा थोड़ी नइ देवत हे उखर मन के संगवारी। सबसे पहले तो आप मन ला बहुत बहुत बधाई, कंगला पार्टी से आप मन ला टिकट मिले हे। का स्थिति, का माहौल हे चुनाव के अभी? पहले धन्यवाद भैया। अच्छा। चुनाव तो इधर बहुत खतरनाक हे भैया। कैसे? माहौल बहुत गरम हो गए हे। अरे, सब चीज ला, गहना वहना धरे हव, खेत खार, छेरी पठरू सब ला। ए टुरा मन के बहकावा में आ गे हव मैं ह। जिताना हे भैया, जिताना हे कहिके खड़ा हो गेंव मैं ह। अच्छा। लेकिन साथ नहीं देवत हे ज्यादा, सब दारू पानी के चक्कर में भगत हे। अउ मोर विरोधी गैंग के एक झन ओकरे तरफ जात हे, दू तीन झन मोर आदमी मन ह। कोन हे विरोधी, कोन खड़े हे? अउ ये नानचक टुरा टुल्लू अतना बड़े तो साले बहुत हे हो गए। खर्चा उर्चा करे बढ़िया तगड़ा? खर्चा तो अच्छा करे हव, करे बर अपन हिसाब से बहुत खर्चा करे हव। अच्छा। फिर भी लेकिन टुरा मन धोखा देत। चुप भैया। अरे, संभालो भाई, संभालो। हमन तो हवन भैया, का टेंशन लेथस गा? ले भैया, कहीं रख ले। ये ले ना, ले ना, ले ना। अरे मोरे ले भैया, ले ना, ले। मन ला देबे, ये दे, देख ले। सब ले बांटा, एक ठे तहूँ रख ले, लास्ट हे। नहीं, नहीं, नहीं। ये सब संवाददाता नहीं लेते भाई। थोड़ा सा धैर्य रखो, जीतोगे। हम कोशिश करेंगे आप ही जीतो करके। आप अपना जोड़ तोड़ लगाए हो, हाँ? हाँ। पूरे संपत्ति लगा दिए हो चुनाव में। हम लोग चलते हैं यहीं पास लुल्लू भैया के पास, देखेंगे कि उनका क्या पोजीशन है। इनका लतेल भैया का देख डाले हैं पोजीशन, कहीं ना कहीं आंखों से आंसू छलक गया है। काफी खर्च कर चुके हैं, माहौल काफी गर्म हो चुका है अभी। अब देखते हैं, वहीं लुल्लू के पास चलते हैं, लुल्लू भैया किस पोजीशन में है अभी चुनाव में फिलहाल। जोर शोर से उनका भी नारा लग रहा है यहाँ पास। ग्राउंड लेवल की रिपोर्टिंग जानते हैं, आपकी पोजीशन क्या बन रहा है यहाँ पर लुल्लू भैया का, क्योंकि काफी ज्यादा कार्यकर्ता है उनके पास, वही लतेल भैया के कार्यकर्ता भी उनके पास चले गए हैं। भैया, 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 आराम से। आराम से। का है, ब्रेक नहीं लगता? अरे, कहाँ जा रहे हो अभी? जा रहे थे प्रचार में। कहाँ, किन किन गाँव का चर्चा हो गया अभी दादा? अरे, पूरा इस बार हमारे लुल्लू खड़ा है, कोई टक्कर नहीं ले सकता। ऐसा? तो कितने गांव बचे अभी प्रचार प्रसार में? 69 गांव बच गया है। अच्छा, कैसे जोरों से चल रही है अभी? बहुत जोरों से, खर्चा में है, इसीलिए चर्चा में है हम। अच्छा, लुल्लू भैया का चर्चा जोरों से है? है, बहुत जोरों से है, इसीलिए तो हम अपना लुल्लू खड़ा किया है ना। अच्छा। तो? लतेल भैया काफी डर में है, रो रहे हैं। खटिया पार्टी टूट जाएगा लगता है उसका। ऐसा? हाँ, टूट जाएगा खटिया पार्टी। तो आपका क्या पोजीशन, चांस है जीतने का? चाहे भैया का? अरे, फुल है। लुल्लू भैया, जिंदाबाद। लुल्लू भैया। जिंदाबाद। का उमर है भैया? ये ना, 56 साल का उमर है। ऐसा? 36 इंच का छाती रखते हैं। 36 का? हाँ। तो माहौल कैसा है? माहौल एकदम गर्मा गर्म है। अच्छा, निकाल लेंगे भैया जी? अरे, बहुत ज्यादा निकाल लेंगे। अच्छा। हाँ, इसका तो नहीं लगता, इस बार उसका खटिया टूट जाएगा। अच्छा। हाँ। लतेल भैया रोने लग गए हैं। अरे, उसका तो सभी तरफ से बहने लग गया है। अच्छा। हाँ। टुल्लू ने बहा दिया उनका। पूरा बहा दिया, ऐसा वैसा टुल्लू नहीं है हमारा। ऐसा? हाँ। टुल्लू भैया, जिंदाबाद। टुल्लू भैया। काफी ज्यादा मामले दर्ज हैं इनके ग्रामीण थाने में, आपराधिक है। अच्छा। हाँ, इससे नहीं फर्क पड़ेगा। हाँ, हाँ। क्यों? एक रत्ती फर्क नहीं पड़ेगा। क्यों? इसके मम्मी पापा लोग जानते हैं ना। क्या जानते हैं मम्मी पापा? सब जानते हैं इसके मम्मी पापा लोग। अच्छा, जीत जाएंगे? हाँ, जो करना कर लो, जीत जाएंगे। अपराधी हैं, हम प्रचार कर देंगे अभी ना तो मीडिया में, हार जाएंगे ऐसे। अरे, उससे कोई फर्क पड़ना, माल निकाल, रखो। अरे भैया, अरे, रखो तो पहले। हम चुनाव पलटा देंगे। अरे, मत पलटाना। हरा देंगे आपको। एक पेटी और भेजेंगे। एक में काम नहीं चलेगा भैया। चार भेजेंगे ना, रखिए पहले। वो उसको भी लाने दो। अरे, दे दे दे, दो दे दो, चलो। रखिए, चलिए। लुल्लू भैया। जीतेगा भाई, जीतेगा। और यहाँ पर लुल्लू भैया लगभग जीत तय है उनका, जीत तय है लुल्लू भैया का।